नमस्कार प्रणाम। और हम भोजपुरी गायक टुनटुन यादव। और कल हमारे को बहुत जबरदस्त गाना होता जिम के ऊपर। वो में और एगो औरत अपना हस्बैंड से कहते कि देखी हमारा जौन भोजपुरी में खेसारी लाल जी के जौन बॉडी लागेला नु वो बॉडी के जोड़ा वो बॉडी के जोड़ा नहीं खे वैसने रहुआ बॉडी बनाई। हाँ ओकरा बाद पेट फेंकले बनी पेट के कम कर दी तब हीरो लेखा लागो। तब रुआ हीरो लेखा लागा मरतिया कहतिया। और गाना के रुआ सब सुनी जा। और हमनी के आज कालिका स्टूडियो में गाना मिक्स हो गइल बड़ुए और कल सुबह 6 बजे आ रहल बा ई गाना। कॉलेज जेकर पेट निकलता ऊ ज्वाइन कर सकता है। ज्वाइन कर सक ये संदेश बा। हां ये गाना के बाद हो जाई बड़ी से कुल निराश हो जाता हिट रहलो त हिट रहलो। एगो सब भौजाई खेसारी लाल के मूवी देख के कहते से कि हमार हस्बैंड के शरीर ऐसा रहित न त मजा आई। कालिका स्टूडियो है हल्का में मत लो। अरे भैया त तू को बोलने भी रहला मतलब। हां तो काल भोरे गाना छूटत ना। हां काल भोर धुआं हो जी धुआं हो जाई। सब भैया लो जेकर पेट निकलल हो जाई। और जे भी बा अपना अपना मेहरारू के बात मानो लो। और जे फोकस ये बा कि जेकर भाई पेट निकलता ऊ फिट रहे हिट रहे। हां जे फिट रही वो हिट रही। सालियों भाव दी दवा के भी जरूरत हां कोनो दवा के जरूरत नहीं किया। गली गली सुविधा हो गइल बा। गावे गावे सुविधा हो गइल बा जिम में। तो दुगो भैया, हिट भैया, बात भैया। कर लो।